नमस्ते सुप्रभातम। तो ये हूँ आप 4 नंबर क्लास ओएसएसटीटी ओएसएसटी 4 नंबर क्लास को समस्त को स्वागत। तो आज क्लास रे आम डिस्कसन करवा भाषण कौशल संपर्क में आउ ये भाषण कौशल सरवा सहित आपको बर्तमान पर्यंत जिते सब टॉपिक पढ़ाई जो पीडीएफ रही है मुझे प्रोवाइड करदेवी। तो ये जो मैंने बर्तमान पर्यंत आम सोशल मीडिया चैनल एक्चुअली फॉलो करूना सोशल मीडिया चैनल गुड़िक बर्तमान सर फॉलो करेंगे खास करके टेलीग्राम जॉइन हो जातु ये आपको प्रत्येक विषय पीडीएफ आपको आराम से मिल जाव। तो आम जानी आम भाषा कौशल केतटा ना 4टा सी कौन कौन ना सी गोटे श्रवण भाषण पठन लेखन। श्रवण विषय में आम लास्ट क्लास काली संध्यारे डिस्कसन कर सारी। तो बर्तमान आम डिस्कसन करवा केवल भाषण कौशल संपर्क में भाषा कौशल यहाँ सेकेंड पार्ट बोली कहींपर। ठीक है, जोटा कि आम यूनिट 1.3 को कवर करुच्ची। तो जो मैंने खास करके 2025 प्रिपेरेसन होती तो से बहुत इंपोर्टेंट एवं जो मैंने एक्चुअली अप्लाई बर्तमान पर्यंत करना कर दिंतु शीघ्र शीघ्र प्रिपेरेसन आरंभ करूँ। तो गोटे पिला मैंने देखी काली पढ़ते एक्चुअली गोटे पिला अधिक कहू शुणुची एवं तापर सेकेंड पॉइंट हो सी कहूँ 35% से कही थाए एवं 25% पढ़ी थाए कि लिखी थाए। तो ये जो 35% कहूँ 35% विकास केमती करिया दरकार सी हूँ सब मेन पॉइंट। धरतु 35% जो सी कहूँ 35% तार सठिक रूपे कहवाटा हो माने कहबार तात्पर्य हो जो गोटे व्यक्ति 35% कहूँ से समय तार कहवाटा एमती स्पष्ट रहू जहाँद्वारा कि शुणा लोक तार अर्थ बुझीपारुव। एग्जाम्पल मु कहूँ आमर जड़े बीएड करने समय जड़े सार थे एवं सी अच्छा केरलार गुरुबाई कैंपस रे सी एक्चुअली डायरेक्टर अच्छा ना एचओडी अच्छा बीएड डिपार्टमेंटर से एते फास्ट कहते संस्कृत जे अधिकांश पिला से कौन कहते वाटे बुझा पड़ नाला। अर्थात जो गोटे व्यक्ति गोटे 35% विषय को कहूँ क्या आगे निजर अभिव्यक्ति की प्रकाश करुच्ची से समय से एमती शैली रे कहबार अच्छी जहाँद्वारा कि कौन हो पार ना तार कहूवा विषयटा श्रोता ऑटोमेटिक ठीक रूप से शुणी पार। तो से 35% आमको केमती करवा दरकार केमती कहवा द्वारा समस्त सहज बुझीपारे से विषय को आम आज भिडियो डिस्कसन करवा। भाषण कौशलम बा द्वितीय कौशल जहाँ भाष्यते इति भाषा भाषा माने कौन जोटा कहुच्छा ही हूँ भाषा जदि कहते सी मृत भाषा जपरिक आम भाषा भितर जब आम कह ओडिया गोटे भाषा हो गत माने पूर्व क्लास डिस्कसन करते भारत में केतटा भाषा अच्छी भर के लिखित भाषा अच्छी कौन अच्छी उपभाषा कौन यह विषय सरी भाषा शिक्षण से द्वितीय सोपान माने भाषा शिक्षण आम सेकेंड कौशल हो भाषण कौशल। भाषण में एक कला भवती देखो समस्ते भाषण दे पारना आम जदि हिसाब करवा कि परसेंट लोक अच्छा जो मान भाषण शुणा को बहुत भल लगे। तो ये भाषण गोटे कौन आप गोटे कला अटे ये कला जहाँ पाखे अच्छी ना माने सी गोटे माने समाज गोटे श्रेष्ठ व्यक्ति हो पारे। तो निजर कहवा शैली द्वारा कौन हो करुच्ची से लोक निज प्रति आकृष्ट करें मुझे कही 35% जो व्यक्ति माने आम जो दिन में 35% कहते से सठिक होना समस्त आम आड़ को अट्राक्टिव हो पारे। धरतु आपड़ी ऑफिस जाइए आपंकर जो मैंने खास करके बीएड करुँच बीएड डिपार्टमेंट ऑफिस जाइए से समय देखिए किसी पिला आपंकर जो मैंने कि निर्भयर सहित टीचर मान सहित कथा होती कि जो डरी डरी कथा होती जो डरी डरी कथा होती से कम एत सहज हासिल हुए कि जो निर्भयर सहित कथा होती से कम ऑटोमेटिक हासिल हो जाए। तो जो निर्भयर सहित कथा कहते से कथा कहवा शैली किपर देखूँ आ सी हूँ आप गोटे कला किपरि ना अनेन वक्ता क्रमबद्धतया सुसमृतया स्वविचारान् प्रकटयितुं क्षम भवति। मैंने सत कथा ये विषय आपको पूर्व डिस्कसन कही जे भाषण कौशल द्वारा क्रमबद्ध रूप से क्या कौ पॉइंट को रखिए सुसमृत सठिक रूप से निज विचार को प्रकट करने को सक्षम होता है। बाल्यात एवं अभ्यास द्वारा मौखिक रूप परिमार्जित भवति। आ यही जिनसा किपरि संभव ना पिला बेलू जदि आपंकर ये कहवा शैली ठीक ठाक अच्छी ताले आपंकर बड़ हेले जिनटी आप पाखे पिला बेलू आप कहूना आप कह प्राक्ट ना आपको जब भय लगुच कह समय बड़ हेले जिनटी सेमती ही रही है। धरतु किसी जिनस आप देखिए किसी पिला था पिला बेलू भाषण कह एत से दक्षता थाए से जोटि गले भाषण ठीक कही दिखती कि वर्तमान समय एमती बहुत जन शिक्षक अच्छा जो मैंने कि वर्तमान समय किसी कहवाई डाकिले से भय अनुभव करती। तो कहवा गले बाल्यात एवं अभ्यास द्वारा पिला बेलू जब आप अभ्यास करेंगे तो आप मौखिक रूप परिमार्जित व स्पष्ट हो। वर्णात्मक शब्दान मौखिक भाव अभिव्यक्ति भाषण भाषण नाम कौन ना कौच वर्णात्मक शब्दान मौखिक अभिव्यक्ति वर्णात्मक वर्ण द्वारा वर्ण गुड़िकर संयुक्त द्वारा जो शब्द पद आसगुड़ी को मौखिक रूप से कह हूँ आपंकर कौन ना भाषण माने भाषण माने कि नुआ जिनस नहीं वर्ण मानकर समष्टि जहाँकि अर्थ प्रकाश करुच्ची आ मौखिक रूप से सी आपंकर भाषण।
एथिपाई पिलामानଙ୍କର କ'ଣ ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରରୁ ହିଁ ସେମାନଙ୍କର କ'ଣ ଭାଷଣ କୌଶଳର ବିକାଶ ପାଇଁ ଆମକୁ ସଦାସର୍ବଦା ଚେଷ୍ଟା କରିବା ଦରକାର। ମୋର ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ମନେ ପଡ଼ୁଛି ଗୋଟେ ଦିଲ୍ଲୀରେ ଗୋଟେ ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କର ନର୍ସରୀ ପିଲାମାନଙ୍କର ଯେତେବେଳେ କ'ଣ ହେଉଛି ନା ଗୋଟେ ସ୍କୁଲ୍ ଏକ୍ଜାକ୍ଟ ନାଁ ମନେ ପଡ଼ୁନି ତ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ନର୍ସରୀ ସ୍କୁଲରେ ଗୋଟେ ପିଲାର ଜଏନିଂ ପାଇଁ ଆକ୍ଚୁଆଲି ତାଙ୍କର ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ହେଉଛି। ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁରେ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ କର୍ତ୍ତା ପିଲାକୁ ଫାଷ୍ଟ क्वेश्चन କରିଛି हिंदी में काऊ को क्या बोलते हैं। तो पिलाटा कहूँ जो गाय नॉर्मल उत्तर तो हिंदी में काऊ को क्या कहते हैं तो सी कुछ गाय कहते हैं। तो नेक्स्ट क्वेश्चन से सीधा सीधा कहला अच्छा गाय को यदि हम हिंदी में काऊ को यदि हम हिंदी में गाय बोलते हैं तो गाय को माँ को हम क्या बोलेंगे। तो यही समय जी माने प्रश्नकर्ता ये प्रश्न कर गायर माँ को आम कौन कहवा। तो उत्तरकर्ता छोट पिलाटा संगे संगे कहे हाँ मुझे तो पता है गाय के माँ को क्या बोलते, आप मुझे ये बताए गाय के फूफा को क्या बोलते हैं। तो यही जिनसरे एक्चुअली कौन हो जाऊँगी ना आपण मैंने पिलांकर कौन होची ना भाषण कौशल या द्वारा जनापड़ी पिलाटा केते चतुर अच्छी पिलार केते दूर आगक सी निजर विषय को उपस्थापन करें। ये पिला कौन प्राथमिक स्तर ही से भाषण कौशल विकास करने दरकार। छात्राणाम ज्ञान बाक द्वारा मापनम कर्तुम शक्यते पिलामानकर धरतु आपण जिते रोचे लास्ट स्टेज जिते आप ग्रुप ए ऑफिसर मानक देखिए से आप लास्ट स्टेज कौन रोचे सी हूँ लास्ट स्टेज हूँ भाषण माने आप इंटरव्यू जो इंटरव्यू भल करती से कौन करती ना निजर ऑटोमेटिक विकास करिपारंती। इंटरव्यू भल होता है रिटर्न टेस्ट केते खराब होता है इंटरव्यू भल से ऑटोमेटिक कौन हो ना चाकरी हो जाऊँगी। तो कह तात्पर्य ये अच्छी मोर गोटे सांग था बीएड पढ़िया समय सीनियर थे सी बहुत थर एक्चुअली एसएसबी लेक्चर पर ट्राए करते कि हो ना कहीं सी इंटरव्यू कटि जाते कि बर्तमान समय एसएसबी पीजीटी सी पाइगले कहीं इंटरव्यू ना तो कह शैली एत भल नाला सी ना ओडिया ठीक से कही पारे ना हिंदी ठीक से कही पारे प्रत्येक जिनस भय अनुभव करते तो से प्रत्येक थर इंटरव्यू कटि जाते। तो छात्राणाम ज्ञान बाक द्वारा मापनम कर्तुम शक्यते बाक अर्थ होची भाषण भाषण द्वारा आप जेकोसी पिलार कौन ना ज्ञान को मापन करेंगे। गोटे पिला घोषिक लिखिदेव वर्तमान समय देखते विभिन्न एग्जाम हो एग्जाम रिजल्ट आसूँ बहुत हाई कटअप जाऊँगी तार कारण हूँ पिलाटा घोषिक लिखिदे कि आप क्वेश्चन जो करेंगे से समय से क्वेश्चन आंसर दे पारे से एक्चुअली वास्तविक रूप से ज्ञान ना पाखे। संस्कृत से प्राथमिक स्तर श्रवण से श्रवण भाषण से अभ्यास से महत्व दातव्यम। धरतु पिला कौन श्रवण एवं भाषण पिला प्राथमिक स्तर 6-7 क्लास पिला कौन करा दरकार श्रवण एवं भाषण पर अधिक गुरुत्व आरोप करने दरकार। तो भाषण शिक्षण विकास पे 3टा आपंकर उपाय रही मुख्यतः 3टा उपाय रही जहाँकि कौन करिया दरकार भाषण कौशल अभिवृद्धि पे आम को चिंतन करिया दरकार। कौन कौन से 3टा गोटे हूँ आपको उच्चारण फास्ट पिलांकर उच्चारण विषय ध्यान देवे 2 आपंकर संभाषण उपर देवे पिला माने कथा जमते होउछन से समय ठीक भाव हुंतु संभाषण उपर ध्यान देवे। एवं नेक्स्ट आपन आसीगला भाषण दक्षतार किपर विकास हो माने ध्यान देवे। 3टा जिनस पुणी थे कहूँ गोटे उच्चारण भाषण संभाषण अभ्यास लास्ट हूँ आपंकर भाषण दक्षता। उच्चारण विषय कौन कहूँ कौ उच्चारण ना उच्चारण विषय जो आसे समस्त सठिक उच्चारण करूँ हर्ष दीर्घ प्लुत यही वर्ण गुड़िकर सठिक रूप से उच्चारण होगा दरकार। अल्प प्राण महाप्राण वर्ण गुड़िकर सम्यक रूप से उच्चारण होता दरकार। स 3टा आमर रहा गोटे हूँ दंत्य स तालव्य स मूर्धन्य स ये 3टा स्वर आमको सठिक रूप से उच्चारण होता दरकार। स्वर वर्णानाम व्यंजन वर्णानाम स्पष्टतया भाषण स्वर वर्ण और व्यंजन वर्ण ये 2टा वर्ण आपंकर कौन स्पष्ट रूप से उच्चारण होता दरकार। कहली आपको किसी व्यक्ति एमती था जो भाषण आमको बुझाई पड़ेनि धरतु आम जो माने ओडिशार प्रायतः पिला माने बिलोंग करुछंती से 3टा चाष को समान रूप से उच्चारण करती। लास्ट टाइम गोटे जगह को मो वर्ण प्रकरण विषय पढ़ाई जाइए और आयुर्वेदिक कॉलेज को सही पढ़ाई समय गोटे पिला हठात पचारा सर 3टा चाषर डिफरेन्ट आम किपर जाना डिफरेन्स माने प्रभेद किपर जाना। तो से समय जो 3टा चाष को उच्चारण करती ना धीरे धीरे तो से समय 3टा चाषर उच्चारण स्थान अनुसार तार उच्चारण ध्वनि भिन्न भिन्न रूप से आसए। अल्प प्राण महाप्राण भेदम प्रदर्श भाषण अल्प प्राण महाप्राण जो वर्ण रहा सेगुड़ी को भेद देखिए पढ़ाइबा दरकार। गद्य पद्य गत्यानुगुणम भाषण गद्य पद्य गद्य धरतु माने बहुत जगह आम देखीचु पिला माने टीचर माने कौन करती पिला मानू गद्य को तो गद्य रूप में पढ़ाती किंतु पद्यटा को गद्य आकार पढ़ाई दिखती छंद फंद किसी ना सी पूरा तांकर गद्य स्टाइल जमती कि किसी स्कूल टीचर मान गोटे ओरिएंटेशन प्रोग्राम देखिली से पढ़ाऊँ सीताया वनगमनम पाठटी तो पूरा पूरी से सीता वनगमनम पाठटी गद्य आकार ही पढ़ुं श्लोक स्वर से बिल्कुल नहीं अनुष्टुप छंद प्रयोग होती कहीं तार प्रयोग करना। तो
କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ରହୁଛି କ'ଣ ନା ଯେତେବେଳେ ପିଲାଙ୍କୁ ଆପଣ ଖାସ୍ କରିକି ପଢ଼ାଉଛନ୍ତି ତ ସେସବୁରେ ଆପଣ ଗଦ୍ୟ ପଦ୍ୟ ଅନୁକୂଳରେ ମଧ୍ୟ ଯେପରି ସେମାନେ ଭାଷଣ କରିପାରିବେ ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଛନ୍ଦ ଜ୍ଞାନ ଟିକେ ଦେଲେ ସେମାନେ ସେଇ ଛନ୍ଦ ଜ୍ଞାନ ଅନୁସାରେ ବିଷୟ ମନେ ରହିବ ଏବଂ ତାଙ୍କର ମଧ୍ୟ ପାଠଟା ମଧ୍ୟ ସହଜରେ ଗ୍ରହଣ କରିବେ। ରସାନୁଗୁଣମ ଭାଷଣମ ଆରୋହ ଅବରୋହ କ୍ରମ ସମ୍ପାଦନମ। ରସାନୁଗୁଣ ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ଯେଉଁଠି ଯେଉଁ ରସ ଅଛି, ଧରନ୍ତୁ କରୁଣ ରସ ଅଛି ସେଇଠି ଆପଣ ବୀର ରସ ଶୈଳୀରେ ପାଠ ପଢ଼ାଇବେ, କିମ୍ବା ଯଦି ବୀର ରସ ଅଛି ସେଇଠି ଆପଣ କରୁଣ ରସରେ ଯଦି ପାଠ ପଢ଼ାଉଛନ୍ତି ତାହେଲେ ମଧ୍ୟ ସେ ଆବଶ୍ୟକ ନୁହେଁ। ଏଥିପାଇଁ ସବୁ ଜିନିଷ ଉପରେ ଆମକୁ କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ, ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ପଡ଼ିଥାଏ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହୋଇପାରିବ ନା ଉଚ୍ଚାରଣ ଜ୍ଞାନଟି ଆପଣ ଯେମିତି କରିବେ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ସେମିତି ଆପଣଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ଜ୍ଞାନଟି ପାଇପାରିବେ। ତ ଏ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ କ'ଣ ଆପଣଙ୍କର ରହିଛି, ସଂସ୍କୃତରେ ମଧ୍ୟ ରହିଛି ଆତ୍ମା ବୁଦ୍ଧ୍ୟାସ, କିପରି ଗୋଟିଏ ବର୍ଣ୍ଣ ମୁଖରୁ ଆସୁଛି। ତ এই বিষয়ে একচুয়ালি সংস্কৃতর বিষয়বস্তু রয়েছে উচ্চারণাৎ পূর্বম আত্মা স্ববোধ্যে শব্দ সে অর্থম জানাতি। ধরুন আপনার গোটে শব্দকে উচ্চারণ করছেন পুরা মানে যে রহিলা এটি ইয়ার সারাংশ আপনার সর্টকটরে কইদেছি। ধরন্তু আপনার গোটে বর্ণ রহিলা, বর্ণটা উচ্চারণ পূর্বর কোণ করছি না ফার্স্ট আপনার আত্মা কোণ করছে নিজ বুদ্ধি অনুসারে তার অর্থকু জাণুছি, অর্থ জাণলা পরে সে মনর ভাবনা প্রকট করুচি, মনের ভাবনা যেতবে প্রকট হয়ে যাচ্ছে সে সময় সে কোণ করছে দেহ গোটে মানে କ'ଣ କରୁଛି ଅଗ୍ନି ମାନେ ସ୍ପୃହା ଗୋଟେ ନିଜ ମନ ଭିତରେ ସୃଷ୍ଟି କରୁଛି, ଆଉ ସିଏ କ'ଣ କରୁଛି ଆପଣଙ୍କର ପୁଣି ଥରେ ମସ୍ତିଷ୍କକୁ ପଠାଉଛି। ମସ୍ତିଷ୍କକୁ ସେଇ ମାନେ ଯିବା ପରେ ମାନେ ଧାରଣାଟି ଯିବା ପରେ ଆପଣଙ୍କର ସେ ଯାଇକି ତାଳୁ ଯେଉଁ ଆପଣ ରହିଲା ସେଠିକି ଯାଇ ସ୍ପର୍ଶ ହେଉଛି, ତାପରେ ସେ ବାହାରକୁ ବାହାରିକି ସେ ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ବର୍ଣ୍ଣ ତିଆରି ମାନେ କଥା ଗୋଟେ ଆସୁଛି। ଆମେ ଯେଉଁ କଥା ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି ଫାଷ୍ଟ ସେଇ କଥାଟିକୁ ଶୁଣୁଛନ୍ତି, ଶୁଣିଲା ପରେ ମାଇଣ୍ଡକୁ ନେଉଛନ୍ତି, ତାର ଅର୍ଥ ବୁଝୁଛନ୍ତି, ଅର୍ଥ ବୁଝିଲା ପରେ ସେଇ ଜିନିଷଟା ପାଇଁ ଆମେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ନିଜ ଶରୀରରୁ ବାୟୁ ଉତ୍ପନ୍ନ କରିକି କଥାଟାକୁ ଆମେ ବାହାର କରୁଛନ୍ତି। ଇଏ ହେଉଛି ଆମର ବର୍ଣ୍ଣ ଉଚ୍ଚାରଣ ଶୈଳୀ। ତ ସେଇ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆକ୍ଚୁଆଲି ଦେଇଛି କ'ଣ ନା ବାଣୀ ବିଷୟରେ ଦେଇଛି। ତ ମୁଖ ନିଃସୃତ ବାଣୀ ଭାଷଣମ କଥନମ ଭବତି, ସନ୍ଦେହ ନାହିଁ ମୁଖରୁ ଯେଉଁଟା ବାହାରିଲା ବାଣୀ ବାହାରିଲା ସିଏ ଆପଣଙ୍କ ଭାଷଣ ହୋଇଥାଏ। ବାଣୀକି କେତେ ଭାଗରେ ଭାଗ କରାହେଲା, 4 ଭାଗରେ ଭାଗ କରାହେଲା। କ'ଣ କ'ଣ ନା ପରା ପଶ୍ୟନ୍ତି ବୈଖରୀ ମଧ୍ୟମା, ଏପରି ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ବାଣୀକୁ 4 ଭାଗରେ ଭାଗ କରାହେଲା। ପରା ବାଣୀ କେଉଁଟା ନା ସେ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ଫାଷ୍ଟ ବାଣୀଟି। ବାଣୀ ଆମର ରହିଛି, ବାଣୀ ଅର୍ଥ ହେଉଛି ଯେଉଁ ଭାଷଣ ବାଣୀ ଅର୍ଥ ହେଉଛି ବାଣୀ ହିଁ, ঠিক ଅଛି। ବାଣୀର ରୂପ ବିଷୟରେ ଯଦି କହିବା ଆମେ ତାହେଲେ ଇଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କେତେ ନା 4 ଭାଗରେ ଭାଗ କରାଯାଇଛି। ଗୋଟେ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ପରା ପଶ୍ୟନ୍ତି ପନ୍ଥିମା ବୈଖରୀ। ତ ଫାଷ୍ଟ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ପରାବାଣୀ। ତ ପରାବାଣୀ ହେଉଛି ବାଣୀର ପ୍ରଥମ ରୂପ ଯାହାକି ବ୍ରହ୍ମସ୍ୱରୂପ, ଦ୍ୱିତୀୟ ହେଉଛି ପ୍ରକାଶ ରୂପା ଯିଏକି ହେଉଛି ପଶ୍ୟନ୍ତି, ମଧ୍ୟମ ହେଉଛି ଅନ୍ତଃସଙ୍କଳ୍ପ ରୂପା, ବୈଖରୀ ହେଉଛି ମୁଖ ନିଃସୃତ ବାଣୀ ବା ପ୍ରକଟ ରୂପା। ବୈଖରୀ ବାଣୀ ଅର୍ଥ ହେଉଛି ଯେଉଁଟା ଆମେ ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି ସେଇଟା ହିଁ ହେଉଛି ଆମର ବୈଖରୀ ବାଣୀ। এই ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଦେଇଛି ଋଗ୍ବେଦରେ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକଟିଏ ମଧ୍ୟ ରହିଛି କ'ଣ ନା ଚତ୍ୱାରି ବାକ୍ପରିମିତା ପଦାନି ତାନି ବିଦ୍ୟୁ ବ୍ରହ୍ମାଣାୟ ମନୀଷିଣଃ ଗୃହାତ୍ରୀଣି ନିହିତା ନିଙ୍ଗୟନ୍ତି ତୁରିୟಂ ବାଚୋ ମନୁଷ୍ୟ ବଦନ୍ତି। ତ ଇଏ ଆପଣଙ୍କର ଶ୍ଲୋକଟି କେଉଁଠୁ ପାଇଯିବେ ନା ଆପଣଙ୍କର ଇଏ ଯଜୁର୍ବେଦରୁ ପାଇଯିବେ। ଯଜୁର୍ବେଦରେ ଏଇ ଶ୍ଲୋକଟି ଆପଣମାନଙ୍କର ଉପଲବ୍ଧ ରହିଛି। ତ କ'ଣ କହୁଛି ପରାବାଣୀ ବାଣୀର ପ୍ରଥମ ରୂପ ଯାହାକି ଆପଣଙ୍କ ହୃଦୟରୁ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ। ୟାକୁ ମଧ୍ୟ ଆହୁରି କ'ଣ କୁହାଯାଇଛି ନା ବ୍ରହ୍ମସ୍ୱରୂପ ବୋଲି ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି। ଏହାର ଆଉ ଗୋଟେ ମଧ୍ୟ ନାଁ ରହିଛି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ସରସ୍ୱତୀ। ଇଏ ଆପଣଙ୍କର ମୂଳ ବାଣୀର ଉଦ୍ଗମ ସ୍ରୋତରୁ ଇଏ କ'ଣ ହେଉଛି ବାହାରକୁ ପ୍ରକାଶ କରୁଛି। ଆଉ ଏହି ବାଣୀ ପ୍ରଥମ ରୂପ କୁହାଯାଏ। ତା ସହିତ ଏଇଠି ମଧ୍ୟ ଆହୁରି ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି କ'ଣ ନା ଆପଣ ଧରନ୍ତୁ ପରାବାଣୀକୁ ବ୍ରହ୍ମସ୍ୱରୂପ ବା ସରସ୍ୱତୀ କହିବାର ଗୋଟେ ମଧ୍ୟ ଏଠି କାରଣ ରହିଛି। ଧର ଉଦାହରଣ ମାନେ ଆପଣଙ୍କୁ ସ୍ପଷ୍ଟ କରିଦେଉଛି ଏଠି ବିଷୟଟା। ଆପଣ ମନ୍ଦିରକୁ ଯାଆନ୍ତି, ମନ୍ଦିରକୁ ଯିବା ସମୟରେ ଆମେ କ'ଣ କରିଥାଉ ମନ୍ଦିରରେ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ପରାବାଣୀ ମାଧ୍ୟମରେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇଥାଉ। ଏଇଠି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହୋଇନଥାଏ ନା ହୃଦୟରୁ କିଛି ଜିନିଷ ମାନେ ହୃଦୟରୁ ଡାଇରେକ୍ଟ ଆମେ କନେକ୍ସନ୍ ଯାଇଥାଏ କାହା ପାଖକୁ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ପାଖକୁ ଯାଇଥାଏ। ଏଇଠି ମିଶି ନଥାଏ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଆପଣ ପାଟି ଖୋଲି ଭଗବାନଙ୍କୁ କହିନଥାନ୍ତି ଯେ ଭଗବାନ ମୋର ଓସିଷ୍ଟି ପାସ୍ କରେଇଦିଅ, ମୋତେ ଭଲ ରେଜଲ୍ଟ ମୋର କରେଇଦିଅ ବା ଯାହା କିଛି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମାଗୁଛନ୍ତି ଭଗବାନଙ୍କୁ ସେ ସବୁ ପାଟି ଖୋଲି ମାଗିନଥାନ୍ତି। ଆପଣ ଡାଇରେକ୍ଟଲି କ'ଣ କରିଥାନ୍ତି ମନରୁ ହିଁ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିଥାନ୍ତି। ତ ଏଇଥିପାଇଁ କ'ଣ ହୋଇଥାଏ ମନରୁ ଆପଣ ଯେତେବେଳେ ଡାକନ୍ତି କିଛି ଜିନିଷ ଆପଣଙ୍କ ମାନେ ହେଇଯାଇଥାଏ, ଭଲ ହେଇଯାଇଥାଏ, କିଛି ଜିନିଷ ଆପଣଙ୍କ ସଫଳତା ମିଳିନଥାଏ। এই ବିଷୟରେ ମୋତେ ଗୀତାରେ ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ ଦ୍ୱାଦଶ ଅଧ୍ୟାୟରେ ଭକ୍ତି ୟୋଗରେ କେଉଁଭଳି ଭକ୍ତି ଦରକାର ବୋଲିକି। ତ ଏଇ ଭକ୍ତି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ପରାବାଣୀ। ପରାବାଣୀ ମାଧ୍ୟମରେ ଆମେ କ'ଣ କରିଥାଉ ନା କିଛି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପାଖରେ ଅଟୋମେଟିକ୍ ପହଞ୍ଚି ଯାଇଥାଉ। ଯେମିତିକି ପରୀକ୍ଷାରେ ଯଦି କିଛି କାହାକୁ ଆନ୍ସର ପଚାରିବାର ଅଛି ସେ ସମୟରେ ଆମେ ତାକୁ ଧର କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଡାକିବାର ଅଛି ଗୋଟେ ପିଲାକୁ, ତ ମନ ଭିତରୁ ଆମେ ଡାକନ୍ତି, ବେଳେବେଳେ ସିଏ ମଧ୍ୟ ଶୁଣି ଦେଇଥାଏ ବା ସେଇଟାକୁ ଦୁଇଥର ଠକ୍ ଠକ୍ କରନ୍ତି ପେନ୍ ମାଧ୍ୟମରେ, ଆଗରେ ବସିଥିବା ପିଲା ଅଟୋମେଟିକ୍ ପଛକୁ ବୁଲି ଅନାଏ ଯେ କ'ଣ ହେଲା ବୋଲିକି। ମାନେ ଏଇ ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ କ'ଣ କରନ୍ତି ନା ପରାବାଣୀ ମାଧ୍ୟମରେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇଥାଏ। ନେକ୍ସଟ ଆପଣଙ୍କ ଆସିଲା ନା ପଶ୍ୟନ୍ତି। ପଶ୍ୟନ୍ତି ଅର୍ଥ କ'ଣ ନା ପଶ୍ୟନ୍ତି ପରାବାଣୀ ସାମାନ୍ୟ ରୂପରେ ପ୍ରକାଶମାନ ହେଲେ ତା ପଶ୍ୟନ୍ତି ରୂପ ଧାରଣ କରିଥାଏ, ତାହା ଅତି ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପକୁ ବହନ କରି। ଏଠାରେ ବର୍ଣ୍ଣଗୁଡ଼ିକ ବିଭାଗୀକରଣ କରାଯାଇ ନାହିଁ। ପରାବାଣୀ ମଧ୍ୟମ ରୂପ ତଟସ୍ଥଳ ଭାବ ବହନ କରି ପଶ୍ୟନ୍ତି ରୂପରେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥାଏ। ପଶ୍ୟନ୍ତି ରୂପ କହୁଛି କ'ଣ ନା ଯେତେବେଳେ ପରାଟା ଯଦି ଆପଣଙ୍କ ଫାଷ୍ଟ ହେଲା ପଶ୍ୟନ୍ତି ଆପଣଙ୍କ ସେକେଣ୍ଡ। ଧରନ୍ତୁ ଆପଣ ରାସ୍ତାରେ ଯିବା ସମୟରେ ଗୋଟେ ଚିତ୍ର ଦେଖିଲେ ବା ରାସ୍ତାରେ ଯିବା ସମୟରେ ଆପଣ ଗୋଟେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ବିଷୟବସ୍ତୁ ଥିବା ଗୋଟେ ଜିନିଷ ଦେଖିଲେ ବା କିଛି ମଧ୍ୟ ଦେଖିଲେ ରାସ୍ତାରେ ଯିବା ସମୟରେ ଆପଣ, ତ ସେ ସମୟରେ ଆପଣଙ୍କ ମନ ଭିତରେ କ'ଣ ହେଉଛି ଗୋଟେ ଭାବନା ଜାତ ହେଉଛି।
ରାସ୍ତାରେ ଯିବା ସମୟରେ ଆପଣ ଗୋଟେ ବହୁତ ଭଲ ଲୋକଟିକି ଦେଖିଲେ, ସେ ଲୋକକୁ ଦେଖି ଆପଣ ମନରେ ସ୍ପୃହା ଜାତ ହେଲା, ତ ସେଇ ବିଷୟକୁ ନେଇକି ମୋତେ ଏଇଠି କ'ଣ କହୁଛି, ମନ ଭିତରେ ଯେଉଁ ଭାବନା ଆପଣଙ୍କ ସୃଷ୍ଟି ହେଲା, ସେ ସାମାନ୍ୟ ରୂପରେ ଯେଉଁ ଉତ୍ପତ୍ତି ହେଲା, ସିଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ପଶ୍ୟନ୍ତି ବାଣୀ। ମାନେ ଇଏ କହିପାରିବେ କ'ଣ ବୋଲିକି, ଇଏ ହେଉଛି ବାଣୀର ଦ୍ୱିତୀୟ ରୂପ ଏବଂ ଏଠାରେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେଉଛି ନା ସାମାନ୍ୟ ରୂପରେ ଇଏ ଆପଣଙ୍କର କ'ଣ କରୁଛି, ଭାବକୁ ପ୍ରକାଶ କରିବାରେ ସହାୟତା କରୁଛି। ନେକ୍ସଟ ଆପଣଙ୍କର ଆସିଗଲା କ'ଣ, ସିଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟମା। ମଧ୍ୟମ କ'ଣ କରୁଛି ନା ହୃଦୟାତ୍ କଣ୍ଠମ୍ ପ୍ରତି ଆୟାତି, ମାନେ ହୃଦୟରେ ଯେଉଁ ପରାବାଣୀ ସୃଷ୍ଟି ହେଲା, ପଶ୍ୟନ୍ତୀ ରୂପରେ ସିଏ ଯେଉଁ ବାହାରିଲା, ସେ କ'ଣ କରୁଛି ଆପଣଙ୍କ ହୃଦୟରୁ କଣ୍ଠ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କ ସିଏ ନେଇକି ଆସୁଛି। ଆଉ ଇଏ ହେଉଛି ସତ୍ୟ ସଂକଳ୍ପ ରୂପ ପଶ୍ୟନ୍ତୀ ଏବଂ ବୈଖରୀର ମଧ୍ୟମ ଅବସ୍ଥା। ବୈଖରୀ ଅର୍ଥ ହେଉଛି ବୈଖରୀ ଯିଏ ବାହାର କରିଦେଲା, ପଶ୍ୟନ୍ତୀ ହେଉଛି ଯେ ସୃଷ୍ଟି କଲା। ତ ଏଇ ଯେଉଁ ମଝି ସେକ୍ସନଟା ରହିଲା, ସିଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ମଧ୍ୟମା। ତାପରେ କ'ଣ କହିଛି ଅନ୍ତଃସଂକଳ୍ପ ରୂପା ଏବଂ ଇଏ କ'ଣ କରୁଛି କ୍ରମ ରୂପାନୁପାତି। ମାନେ ଧରନ୍ତୁ କିଛି ଜିନିଷ ଥାଏ, ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ କହୁଛି ଗୋଟେ, ଆପଣଙ୍କର କିଛି କୋଶ୍ଚିନ୍ ପଚରା ଯାଇଥାଏ, ଆପଣଙ୍କୁ ଆନ୍ସର୍ ଆସିଥାଏ କିନ୍ତୁ ଆପଣ କହିପାରନ୍ତିନି। କୁହନ୍ତି କି ଜଣେ ଯେ ଏଇଟା ମୋ ପାଟି ଅଗରେ ଅଛି, ଜୀବ ଅଗରେ ଅଛି, ଉତ୍ତରଟା ମନେ ପଡ଼ୁନି ବୋଲିକି। ତ କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ସେଇଠି ରହିଛି, ତାହା ହିଁ କହିବାର ଆକ୍ଚୁଆଲି ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ଯେ ଆପଣ ପାଟି ଅଗ ଯାଇ ଯିଏ ଆଣିଦେଲା, ହୃଦୟରୁ ପ୍ରଶ୍ନଟା ମାନେ ହୃଦୟରୁ ଉତ୍ତର ଜଣାପଡ଼ିଗଲା, ସେ ହୃଦୟରୁ ଆପଣଙ୍କ ଯେଉଁ ପାଟି ଅଗ ଯାଇ ଆଣିଦେଲା, ସିଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ନା ମଧ୍ୟମା ବାଣୀ। ଉତ୍ତରଟା ଯେତେବେଳେ ଆପଣ ସଠିକ୍ ରୂପରେ କହିଦେବେ, ସିଏ ହେଲା ଆପଣଙ୍କ ବୈଖରୀ। ଠିକ୍ ଅଛି, ବୈଖରୀ ହେଉଛି ମୁଖ ନିଃସୃତ ବାଣୀ, ମୁଖରୁ ଯେଉଁ ବାଣୀଟି ବାହାରିଲା ସିଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ବୈଖରୀ। ପରା ବାଣୀ ବୈଖରୀ ବାଣୀ ରୂପରେ ପ୍ରକଟ ହୋଇଥିବେ ଏବଂ ହୃଦୟରୁ ଆପଣଙ୍କ ଯାହା ସୃଷ୍ଟି ହେଲା, ତାହା ଯେତେବେଳେ ଆପଣ ପ୍ରକାଶ ହେଲା, ସିଏ ହେଉଛି ହିଁ ଆପଣ ବୈଖରୀ ବାଣୀ ବୋଲି କୁହାଗଲା। ତ ବୁଝିପାରୁଥିବେ ଆରାମସେ ଆକ୍ଚୁଆଲି ପରା ପଶ୍ୟନ୍ତୀ ମଧ୍ୟମ ବୈଖରୀ। ପରା ହେଉଛି ବିଷୟଟା ସୃଷ୍ଟି ହେଲା ଯେତେବେଳେ ସେ ସାମାନ୍ୟ ରୂପରେ ଯେତେବେଳେ ବାହାରକୁ ବାହାରିଲା, ସିଏ ହେଲା ପଶ୍ୟନ୍ତୀ। ମଧ୍ୟମା ଆପଣଙ୍କ ହୃଦୟରୁ କଣ୍ଠ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଣିଲା ଏବଂ ବୈଖରୀ ତାକୁ ପ୍ରକାଶ କଲା। ବାଣୀରେ ଚାରିଟା ରୂପ। ଦେନ୍ ଆପଣଙ୍କର ଏସବୁ ତ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେଲା ନା ଉଚ୍ଚାରଣ ଅଭ୍ୟାସ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କ ଦରକାର ପଡ଼ିଲା। ଉଚ୍ଚାରଣ ବିଷୟରେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ କ'ଣ କହିଥିଲେ ନା ଆପଣଙ୍କର ବର୍ଣ୍ଣ ବିଷୟରେ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଅଛି, ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ବିଷୟରେ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଅଛି। ତାପରେ ଆପଣଙ୍କ ଆସିଲା ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ ହେଉଛି ସମ୍ଭାଷଣ ଦକ୍ଷତା। ଉଚ୍ଚାରଣ ଶିଖିଲା ପରେ ଆମକୁ କ'ଣ ଦରକାର ନା, ସେ ହେଉଛି ଆମର ସମ୍ଭାଷଣ ନେକ୍ସଟ ଦରକାର। ସମ୍ଭାଷଣ ଅର୍ଥାତ୍ ସମ୍ୟକ୍ ଭାଷଣମ୍ ଇତି ସମ୍ଭାଷଣମ୍। ସଠିକ୍ ରୂପରେ ଯଦି ଆପଣ ଭାଷଣ କରିପାରିଲେ, ତାହେଲେ ସିଏ ହେଲା ଆପଣଙ୍କର କ'ଣ ନା ସମ୍ଭାଷଣ। ସମ୍ଭାଷଣ ଶୁଦ୍ଧ ଉଚ୍ଚାରଣ ନିତାନ୍ତମ ଆବଶ୍ୟକ। ସମ୍ଭାଷଣଟା ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଶୁଦ୍ଧ ଉଚ୍ଚାରଣଟା ନିହାତି ରୂପରେ ଦରକାର। ଯଦି ଅଶୁଦ୍ଧ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ହେଇପାରିବନି। ସମ୍ଭାଷଣ ଦକ୍ଷତାର ବିକାଶ ପାଇଁ ଦୁଇଟା ଜିନିଷ ରହିଲା, ଗୋଟେ ହେଉଛି ବ୍ୟାକରଣ ଆଧାରିତ ସଂରଚନା, ଆଉ ଗୋଟେ ସାନ୍ଦର୍ଭିକ ସଂରଚନା। এই ଦୁଇଟା ଜିନିଷ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ସମ୍ଭାଷଣ ଅଭ୍ୟାସରେ ନିତାନ୍ତ ଆବଶ୍ୟକ କରୁଛି। ତ ସମ୍ଭାଷଣ ଅଭ୍ୟାସରେ ଆପଣ ଫାଷ୍ଟ ହେଉଛି ବ୍ୟାକରଣ ଆଧାରିତ ସଂରଚନା। ବ୍ୟାକରଣ ଆଧାରିତ ସଂରଚନା ବିଷୟରେ କ'ଣ ଅଛି ନା, ଦେଖନ୍ତୁ ଶୁଦ୍ଧ ଶବ୍ଦ ରୂପାନ ଧାତୁ ରୂପାନ ଆଦିନମ ସୁପ୍ରୟୋଗ। ଆମେ ଗୋଟେ ପିଲାବେଳେ ଶବ୍ଦ ଗୋଟେ ଶୁଣିଥିଲୁ, ଆଚ୍ଛା କ'ଣ ବୋଲିକି ବା ଗୋଟେ ଧାଡ଼ିଟେ ଶୁଣିଥିଲୁ। ପିଲାବେଳେ ଅର୍ଥ ହେଉଛି ଯେତେବେଳେ ଆମେ ସ୍କୁଲରେ କଲେଜରେ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲୁ, କ'ଣ ଥିଲା ସେଇଟା, ଏକଃ ଶବ୍ଦ ସୁପ୍ରୟୁକ୍ତ ସମ୍ୟକ୍ ଜ୍ଞାତ ସ୍ୱର୍ଗେ ଲୋକେ ଚ କାମଦୁକ୍ ଭବତି। ଅର୍ଥାତ୍ ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ ଆପଣ ଯଦି ଠିକ୍ସେ ଜାଣିଲେ, ତାର ଯଦି ସଠିକ୍ ରୂପରେ ପ୍ରୟୋଗ କଲେ, ସମ୍ୟକ୍ ଜ୍ଞାତ ସଠିକ୍ ରୂପରେ ଜାଣିଲେ, ସୁପ୍ରୟୁକ୍ତ ସଠିକ୍ ରୂପରେ ପ୍ରୟୋଗ ଯଦି କଲେ, ସ୍ୱର୍ଗେ ଲୋକେ ଚ କାମତୁକ୍ ଭବତି। ତ ଏଇଭଳି ଜିନିଷ ଆମର କେଉଁଠି ଥିଲା ନା ସଂସ୍କୃତରେ ରହିଛି। ଗୋଟେ ଶବ୍ଦକୁ ଆମେ ସଠିକ୍ ରୂପରେ ଜାଣିଲେ, ତାର ସଠିକ୍ ଯଦି ପ୍ରୟୋଗ କରିପାରିଲେ, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ସେ କ'ଣ କରୁଛି ନା ସ୍ୱର୍ଗଲୋକରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ସିଏ ନିବାସ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ସ୍ଥାନ ଦେଇପାରୁଛି ବୋଲି ଏଠି ମହାନ ଚିନ୍ତନ ମଧ୍ୟ ଏଠି ଆପଣଙ୍କ ରହିଛି। ତ ଛାଡ଼ନ୍ତୁ, ଏଇଭଳି ଜିନିଷକୁ ତ ଆମେ ଯିବାନି। ତ ଅର୍ଥାତ୍ ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ ବ୍ୟାକରଣ ଆଧାରିତ ସଂରଚନାରେ କହୁଛି, ଆପଣ ଗୋଟେ ଶବ୍ଦ ମଧ୍ୟ ଠିକ୍ ରୂପରେ ଆପଣ ଜୀବନରେ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ତ ଏଥିରେ ଉପନିଷଦରେ ମଧ୍ୟ ସେମିତି ଗୋଟେ ଧାଡ଼ି ଗୋଟିଏ ଦେଇଛି, କ'ଣ ଶିକ୍ଷାಂ ବ୍ୟାଖ୍ୟା ଶ୍ୟାମଃ ବର୍ଣ୍ଣଃ ସ୍ୱରଃ ମାତ୍ରା ବଲମ୍ ଶ୍ୟାମଃ ସନ୍ତାନଃ। ଏଇଠି କ'ଣ କହୁଛି, ବର୍ଣ୍ଣ ଅର୍ଥ ହେଉଛି ମାନେ ଶିକ୍ଷା। ତୈତରୀୟ ଉପନିଷଦର ଏଇଟା ଶିକ୍ଷା ବୋଲି ପ୍ରକରଣରେ କ'ଣ କହୁଛି ନା ଶିକ୍ଷା ବ୍ୟାଖ୍ୟା ଶିକ୍ଷାର ବ୍ୟାଖ୍ୟା କରୁଛି। କ'ଣ କହୁଛି ନା ବର୍ଣ୍ଣଃ ସ୍ୱରଃ। ବର୍ଣ୍ଣ ଅର୍ଥ ହେଉଛି ଅକ୍ଷର, ଅକ୍ଷର ଅର୍ଥ ହେଉଛି ଅକ୍ଷର ଜ୍ଞାନ, ବର୍ଣ୍ଣମାଳା ବିଷୟ ଜ୍ଞାନ ଆବଶ୍ୟକ। ସ୍ୱର ଅର୍ଥ ହେଉଛି ଉଦାତ ଅନୁଦାତ ସ୍ୱରିତ, ଏଇ ଯେଉଁ ସ୍ୱର ରହିଲା ତା ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଜ୍ଞାନ ଦରକାର। ମାତ୍ରା ଅର୍ଥ ହେଉଛି ହର୍ଷ ଦୀର୍ଘ ପ୍ଲୁତ ଇତ୍ୟାଦିର ଉଚ୍ଚାରଣ ଆବଶ୍ୟକ ମଧ୍ୟ। ବଳମ୍ ଅର୍ଥ ହେଉଛି ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ବାହ୍ୟ ପ୍ରୟତ୍ନ, ଏଇସବୁ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ବଳରେ ମଧ୍ୟ କହିଛି। ସାମ ଅର୍ଥ ହେଉଛି ଦୋଷହୀନ ମାଧୁର୍ଯ୍ୟପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଣ୍ଣ ସାମ୍ୟୟୁକ୍ତ ସ୍ପଷ୍ଟ ଉଚ୍ଚାରଣ ଆପଣଙ୍କୁ ଦରକାର। ଶେଷରେ ଦେଇଛି ସନ୍ତାନ ବା ସନ୍ତତି। କ'ଣ କହୁଛି, ବାକ୍ୟର ସଂହତି ଆସକ୍ତି ସନ୍ନିଧି ଦେଖିବାକୁ କ'ଣ କୁହାଯାଉଛି ନା ସନ୍ତାନ ବା ସନ୍ତତି ବୋଲି ଏଠି କୁହାଗଲା। ତ ଏଇ ବିଷୟ ଆପଣଙ୍କର କେଉଁଠି ଆସୁଛି ନା ତୈତରୀୟ ଉପନିଷଦରେ এই বিষয়କୁ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି। ଅର୍ଥାତ୍ ଗୋଟେ ଶବ୍ଦ ଯେତେବେଳେ ଆମେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛନ୍ତି, ସେ ସମୟରେ ତାକୁ ସଠିକ୍ ରୂପରେ ଉଚ୍ଚାରଣ କରିବା ଦରକାର। ସେ ସମୟରେ ବର୍ଣ୍ଣ ବିଷୟରେ, ସ୍ୱର ବିଷୟରେ, ମାତ୍ରା ବିଷୟରେ, ବଳ ବିଷୟରେ ଅର୍ଥାତ୍ ଆଭ୍ୟନ୍ତର ବାହ୍ୟ ପ୍ରୟତ୍ନ ଏସବୁ ବିଷୟରେ ଧ୍ୟାନ ଦେବା ଦରକାର। ନେକ୍ସଟ ଆସିଲା ଆପଣଙ୍କ ସାନ୍ଦର୍ଭିକ ସଂରଚନା। ସାନ୍ଦର୍ଭିକ ସଂରଚନାରେ କ'ଣ କହୁଛି, ତ ଏଥିପାଇଁ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ଶ୍ଲୋକଟି ଦେଇଛି, ବ୍ୟାଘ୍ରିୟଥା ହରେତ୍ ପୁତ୍ରାନ୍ ଦ୍ରଷ୍ଟାଭ୍ୟାମ୍ ନ ଚ ପୀଡ଼ୟେତ୍ ଭୀତାପତନ ଭେଦାଭ୍ୟାମ୍ ତଦ୍ବଦ ବର୍ଣ୍ଣାନାମ୍ ପ୍ରୟୋଜୟେତ୍। ଅର୍ଥାତ୍ ଗୋଟେ ସାନ୍ଦର୍ଭିକ ସଂରଚନା ଅର୍ଥ ଫାଷ୍ଟ ବୁଝୁ। ସନ୍ଦର୍ଭ ଅର୍ଥ ହେଉଛି ଗୋଟେ ବିଷୟ, ଗୋଟେ ପ୍ରସଙ୍ଗ।
ପ୍ରସଙ୍ଗକୁ ଆଧାର କରିକି ରଚନା କରିବାର ଅଛି। ପିଲାମାନଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଆପଣମାନେ କ'ଣ କରୁଥିବେ ନା କିଛି ଏସେ ଇତ୍ୟାଦି ଲେଖିବାକୁ ଦେଉଥିବେ, ପ୍ରସଙ୍ଗକୁ ଦେଇଦେବେ, ତାକୁ ଲେଖିବା ପାଇଁ କହିବେ ବା ସେ ବିଷୟରେ କିଛି କହିବା ପାଇଁ କହିବେ। ସେ ସମୟରେ ପିଲାଟି କ'ଣ କରିବ, ଯେତେବେଳେ କହିବ ସେ ସମୟରେ ଆମକୁ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଅଛି। ଯେପରି ଧରନ୍ତୁ ମାନେ ୟାର ଗୋଟେ ଭଲ ଉଦାହରଣ ଦେଇଦେଉଛି। ପିଲାମାନଙ୍କୁ ଆକ୍ଚୁଆଲି ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ କ'ଣ କରୁଛି ନା ତାଙ୍କର ଗୋଟେ ଟପିକ୍ ଅଛି ଅନୁବାଦ। ଅନୁବାଦ ଟପିକ୍ କହିବା ସମୟରେ ପ୍ରଥମେ ତାଙ୍କୁ କିଛି କ'ଣ କରୁଛି, ବିଭକ୍ତି ଅନୁସାରେ ପ୍ରଥମ ବିଭକ୍ତି ଅନୁସାରେ 10ଟା ବାକ୍ୟ ଦେଇ ଦେଉଛି। ସେମାନେ ଲେଖିଲା ପରେ ତାକୁ ତାର କରେକ୍ସନ୍ ହେଲା ପରେ ନେକ୍ସଟ ସେମାନଙ୍କୁ କ'ଣ କହୁଛି ଯେ ଗୋଟେ କାମ କର ତୁମେ ମାନେ ନା ଏଇ ଯେଉଁ 10ଟା ବାକ୍ୟ ମୁଁ ଲେଖିଲି ଏହି ପ୍ରକାରର ତୁମେ ଆଉ 10ଟା ବାକ୍ୟ ଲେଖ ବା ଆଉ 20ଟି ବାକ୍ୟ ଲେଖ। ଦ୍ୱିତୀୟ ବିଭକ୍ତିରେ କିଛି ବାକ୍ୟ ଡାକି ଦେଉଛି, ଏଇ ଦ୍ୱିତୀୟ ବିଭକ୍ତିକୁ ଆଧାର କରିକି ଆଉ କିଛି ବାକ୍ୟ ଲେଖ। ଅର୍ଥାତ୍ ବିଭକ୍ତି ଅର୍ଥ ହେଉଛି ସେଇଟା କାରକ ମଧ୍ୟ ଆସିଯାଉଛି, ସେଠିକି ଉଭୟତଃ ପରିତଃ ଏଇସବୁ ଶବ୍ଦ ଥାଉଛି, ଏଇସବୁ ଶବ୍ଦ ଥିବ, କିଛି ନୂଆ ବାକ୍ୟ ଲେଖ। ସେ ସମୟରେ କିଛି ପିଲାମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ବାସ୍ ସେଇ ଶବ୍ଦଟି ଯେମିତି ସେମିତି ରହୁଛି, ବାକି ଶବ୍ଦକୁ ଚେଞ୍ଜ କରିକି ସେମାନେ ଲେଖୁଛନ୍ତି। ଯାହାଦ୍ୱାରା କି ସେମାନଙ୍କ କ'ଣ ହେଉଛି ନା ଅଭ୍ୟାସ ହେଇଯାଉଛି ସେଇ ଦ୍ୱିତୀୟ ବିଭକ୍ତି ବାକ୍ୟ ଲେଖିବାର ବା ସେଇ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକ ପ୍ରୟୋଗ କରିବାର। ସେହିପରି ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ପିଲାଙ୍କୁ ଭାଷଣ ପାଇଁ କହୁଛନ୍ତି ସେ ସମୟରେ ପିଲାମାନେ କ'ଣ କରିବେ ନା ଆମେ ଯେଉଁ ବିଷୟଟି ଦେଇଛନ୍ତି ସେ ବିଷୟକୁ ଆଧାର କରିକି ସେମାନେ ଆଉ କିଛି ଜିନିଷ କହିବେ। ତ କହିବା ସମୟରେ ଆମକୁ ଧ୍ୟାନ ଦେବାର କ'ଣ ଅଛି ନା ବ୍ୟାଘ୍ରିୟତେ ହରେତ୍ ପୁତ୍ରାନ୍, ବ୍ୟାଘ୍ରୁଣୀ ଯେପରି ପିଲାମାନଙ୍କୁ ହରଣ କରିଥାଏ, ଆଉ ହରଣ କରିବା ସମୟରେ କ'ଣ କରିଥାଏ ନା କିପରି ଧରିକି ଯାଇଥାଏ ଗୋଟେ ଜାଗାରୁ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାକୁ, ନା ସେ ପାଟି ଭିତରେ ଧରିକି ଯାଇଥାଏ। କୁକୁର ମଧ୍ୟ ଦେଖିଥିବେ, କୁକୁର ତା ଛୁଆକୁ ଯେତେବେଳେ ଧରି ଯାଇଥାଏ ପାଟି ଭିତରେ ଧରିକି ଯାଇଥାଏ। ନର୍ମାଲି ଯଦି କୁକୁର ଆମ ଉପରେ ଯଦି ପାଟି ପକାଏ ତାହେଲେ ଆମର ଖଣ୍ଡିଆ ହେଇଯିବ ବା ଆମକୁ କାମୁଡ଼ି ଦେଲା ବୋଲି ଆମେ ଯାଇକି ଇଞ୍ଜେକ୍ସନ୍ ଦେବା। କିନ୍ତୁ କୁକୁର ଯେତେବେଳେ ତା ପିଲାକୁ ନେଇକି ଯାଉଛି ସେ ସମୟରେ ସେ କ'ଣ ହେଉଛି, କିଛି ମଧ୍ୟ ହେଉନି, ସେ ଆରାମସେ ତାକୁ ନେଇକି ଯାଉଛି ଏବଂ ନେଇକି ତାକୁ ମଧ୍ୟ ନେଇକି ଛାଡ଼ି ଦେଉଛି ଗୋଟେ ଜାଗାରୁ ଅନ୍ୟ ସ୍ତର ନେଇଯାଉଛି। ବ୍ୟାଘ୍ରିୟତା ହରେତ୍ ପୁତ୍ରାନ୍, ବାଘୁଣୀ ଯେପରି ନିଜ ପୁତ୍ରମାନଙ୍କୁ ଧରିକି ଯାଉଛି, ଦ୍ରଷ୍ଟାଭ୍ୟମ୍ ନ ପୀଡ଼ୟେତ୍, ଦାନ୍ତ ମଝିରେ ନେଇକି ଯାଉଛି କିନ୍ତୁ ପୀଡ଼ା କଷ୍ଟ ତାକୁ ପହଞ୍ଚୁନି। ସେହିପରି ଭାବରେ ଆମକୁ ମଧ୍ୟ ଉଚ୍ଚାରଣ ସମୟରେ ଧ୍ୟାନ ଦେବା ଦରକାର। ନେକ୍ସଟ ଆପଣଙ୍କୁ ଆସିଗଲା ଭାଷଣ ଦକ୍ଷତା। ଭାषण कौशलस्य अनन्तरं शिक्षकः छात्रा च वाक्कौशलं प्रति ध्यानं दद्यात्। संभाषण कौशल पर भाषण विषय आमको ध्यान देवार अछि। ଆଉ ଗୋଟେ ଭଲ ବକ୍ତା ହେବା ପାଇଁ ଆମକୁ କ'ଣ କ'ଣ କରିବା ଦରକାର, ପ୍ରାକୃତିକ ପରିସ୍ଥିତି। ଧରନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ପରିସ୍ଥିତି ଅର୍ଥ ହେଉଛି ଗୋଟେ ଷ୍ଟେଜ୍ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିଛି, ଗୋଟେ ଜାଗାରେ ଆପଣ ଭାଷଣ କହିବାକୁ ମିଳିଲା, ଆଉ ସେ ଭାଷଣ କହିବା ଜାଗାରେ କେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ନା ଛୋଟ ପିଲାମାନେ ଅଛନ୍ତି। ତ ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କୁ ଆଧାର କରିକି ଆପଣଙ୍କୁ ହସ ଗପ ଗୀତ କହିକି ମାନେ ସେଠି କହିବାର ଅଛି। ଧରନ୍ତୁ ଗୀତା ଜୟନ୍ତୀ ଆସିଲା, ଗୀତା ଜୟନ୍ତୀରେ ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କୁ ଭାଷଣ ଦେବାର ଅଛି, ତ ସେଇଠି ଆପଣଙ୍କର ବିଷୟବସ୍ତୁ କେମିତି ରହିବା ଦରକାର। ତାପରେ କହୁଛି କ'ଣ, ପ୍ରାକୃତିକ ପରିସ୍ଥିତି ଅନୁକୂଳତା, ଦନ୍ତ ଅଷ୍ଟୟୋ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟମ୍, ଦାନ୍ତ ଏବଂ ଓଠ এই ଦୁଇଟା ଯାକ ମଧ୍ୟ ସମ୍ୟକ ରୂପରେ ଆପଣଙ୍କର ରହିବାର ଅଛି। ଅତିଶୟନ ଯୁକ୍ତି, ଅତିଶୟ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଥିବା ଦରକାର ନା ବାକ୍ଚାତୁରତା ରହିଥିବା ଦରକାର। ବିନୟ ଭାବତା ମଧ୍ୟ ରହିବା ଦରକାର। ଶିଷ୍ଟତା ଅର୍ଥ ହେଉଛି ବିନୟ ଭାବ। ଏଇ 4ଟା ବ୍ୟକ୍ତିକୁ କ'ଣ କରିଥାଏ ନା ଉତ୍ତମ ବକ୍ତା କରିଥାଏ। ଉତ୍ତମ ବକ୍ତା ପାଇଁ 4ଟା ଜିନିଷ କ'ଣ କ'ଣ ନା ଆପଣଙ୍କର ପ୍ରାକୃତିକ ପରିସ୍ଥିତି ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ସେଠିକାର ସିଚୁଏସନ୍ କ'ଣ ଅଛି, ଦାନ୍ତ ଓଠର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ, ଅତି ବାକ୍ ଚାତୁର୍ଯ୍ୟ, ଚତୁରତା ଏବଂ ଶେଷରେ ଆସୁଛି ବିନୟ ଭାବ। ଏଇ 4ଟା ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ କରିଥାଏ ନା ଗୋଟେ ଭଲ ବକ୍ତା ଆପଣଙ୍କୁ କରିଥାଏ। ଆଉ ବାଗ୍ମିତା ବୃଦ୍ଧିଆର୍ଥମ ତ୍ରୟ ମାର୍ଗ, ବାଗ୍ମିତା ଅର୍ଥ ହେଉଛି ଗୋଟେ ଭଲ ବକ୍ତା ହେବା ପାଇଁ 3ଟା ରାସ୍ତା ଅଛି। କ'ଣ କ'ଣ ସେଇଟା ନା ଫାଷ୍ଟ ଆସୁଛି ଆପଣଙ୍କ ମାନସିକ ଭାରସାମ୍ୟ ସୁରକ୍ଷା। ଫାଷ୍ଟ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ କରିବାର ଅଛି ନା ମାନସିକ ଭାରସାମ୍ୟ ସୁରକ୍ଷା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ମାନେ ମାନସିକ ସ୍ତରରେ ମଧ୍ୟ ଆପଣ କହିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆପଣ କ'ଣ କରିଥିବାର ଅଛି ନା ପ୍ରସ୍ତୁତ ଥିବାର ଅଛି। ତ ଏଠି ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଦେଉଛି ମାନସିକ ଭାରସାମ୍ୟ ସୁରକ୍ଷା। ମାନସିକ ଭାରସାମ୍ୟ ସୁରକ୍ଷା ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ମେଣ୍ଟାଲି ଆପଣ ପ୍ରିପେୟାର ରହିବାର ଅଛି। ଶୁଦ୍ଧ ଓଡ଼ିଆ ମାନେ ଶୁଦ୍ଧ ଇଂଲିଶରେ କହିଲେ ମେଣ୍ଟାଲି। ଧରନ୍ତୁ ଆପଣ ଗୋଟେ ସଭା ମିଳିଲା, ମୋତେ ଗୋଟେ ସଭା ମିଳିଥିଲା ବିବେକାନନ୍ଦ ସାହିତ୍ୟ ସଂସଦରେ ଗୋଟେ କହିବା ପାଇଁ ମୋତେ ମିଳିଥିଲା ସୁଯୋଗ। ସେଇଠି ଥିଲା ଟପିକ୍ ଥିଲା ଭର୍ତ୍ତୁହରି। ବିଲକୁଲ ମୁଁ ପ୍ରିପାରେସନ୍ ହେଇନଥିଲି, 45 ମିନିଟ୍ ନା ଅଧଘଣ୍ଟା ନା 40 ମିନିଟ୍ କହିବାର ଥିଲା। କହିବା ଭିତରେ ମୁଁ ବହୁତ ଥର ମାନେ ଏପଟ ସେପଟ ମଧ୍ୟ ହେଇଥିଲା। ତ ସେଥିପାଇଁ ଆପଣ ମାନସିକ ଭାରସାମ୍ୟ ମାନେ ମେଣ୍ଟାଲି ଆପଣ ପ୍ରିପେୟାର ରହିବାର ଅଛି। ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ କରିବାର ଅଛି ନା ନୂତନ ଶବ୍ଦାବଳୀରେ ଆପଣଙ୍କୁ ରେଡ଼ି କରିକି ରଖିବାର ଅଛି। କିଛି ଏମିତିକା ସେଠି ଶବ୍ଦ କହିବାର ଅଛି ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେଇପାରିବ ନା ଲୋକମାନେ ଶୁଣିବା ପାଇଁ ଆକୃଷ୍ଟ ହେଇପାରିବେ। ସେଇ ବ୍ୟବହାରିକ ଶବ୍ଦ କହିଲେ ଲୋକଙ୍କୁ ଆଗ୍ରହ ଆସିବନି। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ନା ସେଇ ସମୟରେ ଥିବା କିଛି ବିଷୟବସ୍ତୁକୁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କୁ କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ତାତ୍କାଳିକ ବିଷୟବସ୍ତୁକୁ ମଧ୍ୟ ସେଠି ଯୋଡ଼ିବାର ଅଛି। ଏବଂ ଖାସ୍ କରି କ'ଣ ପତ୍ରପତ୍ରିକା ପୁରାଣ ଇତ୍ୟାଦି ଗ୍ରନ୍ଥରେ ଯେଉଁ ସବୁ ନୀତିଶିକ୍ଷା ଚାରିତ୍ରିକ କଥା ରହିଛି ସେଗୁଡ଼ିକୁ ନେଇକି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନା ଉପଯୁକ୍ତ ବିଷୟ ଉପସ୍ଥାପନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେଇପାରିବ, ବିଷୟବସ୍ତୁଟି ଭଲ ହେଇପାରିବ। ଆମେ ଡିସ୍କସନ୍ କରୁଛନ୍ତି ଭାଷଣ ଦକ୍ଷତା, ମାନେ ପିଲାଟା ଗୋଟେ ଭଲ କିପରି କହିପାରିବ, ଗୋଟେ ଜାଗାରେ ସେ ଗୋଟେ ଭାଷଣ ଦେବାକୁ ଯାଉଛି କିପରି କହିପାରିବ। ତ ଫାଷ୍ଟ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ କରିବାର ଅଛି ନା ସେଇଠି ଯେଉଁ ଲୋକମାନେ ରହିଛନ୍ତି, ପ୍ରାକୃତିକ ପରିସ୍ଥିତି, କେଉଁ କ୍ୟାଟେଗୋରିର ପିଲାମାନେ ଅଛନ୍ତି, ଧରନ୍ତୁ କଲେଜ କ୍ୟାଟେଗୋରିର ପିଲାମାନେ ଅଛନ୍ତି, ତ ସେଇ କ୍ୟାଟେଗୋରିକି ଆଧାର କରିକି ସେ ବିଷୟବସ୍ତୁକୁ ରଖିବ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ତାପରେ କିଛି ନୂଆ ଶବ୍ଦ ଭଣ୍ଡାର ଥିବାର ଅଛି। ତାତ୍କାଳିକ ଟପିକ୍ ମାନେ ଆପଣଙ୍କୁ କେଉଁଠି ମିଳିବ, ନ୍ୟୁଜ୍ ପେପରରୁ, ପୁରାଣ ଆଦିରୁ ନୀତିଶିକ୍ଷା କିଛି ନେଇକି ସେ ଯଦି କହିବ ତାହେଲେ ସେ କ'ଣ କରିପାରିବ, ଗୋଟେ ଭଲ ବକ୍ତା ହେଇପାରିବ। ନେକ୍ସଟ ଆସିଲା ଆପଣଙ୍କର ଧ୍ୱନି ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଜ୍ଞାନ। ଧ୍ୱନି ସମ୍ପର୍କୀୟ ଅର୍ଥ ହେଉଛି ଅକ୍ଷର ଉଚ୍ଚାରଣ ସମୟରେ ଧ୍ୱନିମାନଙ୍କର ତତ୍ତ୍ୱ ବିଷୟରେ ଧ୍ୟାନ ଦେବା ନିହାତି ରୂପରେ ଦରକାର।
जो थी कि आपको स्वर व्यंजन गुड़िकर स्पष्ट रूप से उच्चारण होता दरकार अल्प प्राण महाप्राण भेद देखिए आपको उच्चारण करके कहवा दरकार गद्य पद्यर गति अनुसार कहवा दरकार रस अनुसार आपको कहवा दरकार अर्थात ये चार्टा जिन को पुनर्बार रिपीट करी ध्वनि उच्चारण आसल जो तो स्वरवर्ण व्यंजन वर्ण विषय ध्यान देवा दरकार से अल्प प्राण महाप्राण वर्ण विषय ध्यान देवा दरकार आपर गद्य पद्यर जो आप कौन रहा जो गति रहा ताको आधार कर कहवा दरकार जहाद्वारा कि कौन हो पार ना समस्ते आपको विषय हृदयंगम करेंगे भाषण जो दौरान ना से समय देखिए उदाहरण दूसरे आपको नरेंद्र मोदी भाषण आपूर्व जो आसूला बहुत बढ़िया लगुला शुणा लोक मान कहीं से स्वर व्यंजन भितर ध्यान दौले माने जो संस्कृत श्लोक गोटे कहबार से संस्कृत श्लोक गोटे कहते जो स्थान को जाते सेठिकार प्राकृतिक परिस्थिति देखो ओडिशा आसुले भाषण आरंभ में कहते जय जगन्नाथ जम्मू काश्मीर जाते से फास्ट कहते जय माता वैष्णव देवी धरतु पंजाब को स्थान को जाते से शैली कहते से आपंकर काशी जाते से जय बाबा विश्वनाथ बोली कहते एमतीक ओडिशार भुवनेश्वर आसले जय जगन्नाथ कहते संबलपुर गले से स्टार्टिंग कहते जय माँ समलेश्वरी माने प्राकृतिक परिस्थिति देखूँ और कहबार जो वर्ण गुड़िक उच्चारण शैली देखूँ जहाद्वारा कि से गोटे कौन भल भाषण माने वक्ता मध्य से हो पार्टी से आम पिला ध्यान देवा दरकार नेक्स्ट आपंकर कौन रहा ना पुनः प्रयास तो पुनः प्रयास अर्थ जे कंटिन्यू सी धरतु गोटे पिला भूल कला भाषण कह समय सभा मंच में कहवाई लज्जा भय अनुभव करें बारंबार अभ्यास करने साहस देवा दरकार माने जहाद्वारा कि तार डर दूर हो पिला माने कौन करेंगे प्रोत्साहन पाइबे बारंबार से कहवाई इच्छा प्रकाश करेंगे तो ये तीन पिलार भाषण दक्षता निहत रूप दरकार गोटे हूँ मानसिक भारसाम्य सुरक्षा ध्वनि संबंधी ज्ञान और पुनः पुनः प्रयास किसी जिनस ध्यान देवा दरकार स्वरवर्ण व्यंजन स्पष्ट रूप से भाषण करवा दरकार अल्प प्राण महाप्राण भेद देखा दरकार गद्य पद्य गति अनुसार भाषण होगा दरकार रसानुगुण अनुसार भाषण होगा दरकार आरोह अवरोह क्रम अनुसार भावानुगुण समुचित उपयोजनम पर्याप्त कंठस्वरेण भाषण संपादन माने मोर मन पड़े जो मु कौन करूली ना प्लस टू पढ़ुली से टॉपिक था दर्शन दर्शन जो सार आसुले माने एत स्लो कहते आ मु पछ बेंच बसुली माने भगवान माने विश्वास कर कि शुणा जाऊला तो पर्याप्त कंठस्वर माने जमती समस्त पाखे विषय वस्तु पहुँची पारे से एक्चुअली आमको कहवा दरकार ता बोली 10टा पिला अच्छा बहुत बड़ पार्टी पढ़ेगा ताहा लाभदायक नहीं शत्रुनाम यथा भाव आगत भवत तथा भाषण प्रेरणा प्रदान शत्रु मान जमी भाव आसो से आपको कहवा दरकार विराम अर्धविराम इत्यादि विषय आमको ध्यान देवा दरकार तो पिलांकर भाषण कौशल विकास कौन कौन करेंगे ना पिलांकर भाषण कौशल विद्यालय विकास विद्यालय संभाषण शिविर आयोजन करेंगे पिलांकर मौलिक अभिव्यक्ति विकास माने चेष्टा करेंगे चाणक्यंकर गोटे जो प्रसिद्ध वाक्य अच्छे विद्या प्रमाणम मुखम भाषणम च चाणक्यंकर एक प्रसिद्ध उक्ति जदि पिलाटी विद्वान बोली केतବେଳେ जानिपारे से आपको कौन दरकार ता मुखर जदि भाषण अच्छे ताले से गोटे पिला विद्वान बोली भाव पारे तो जेहेतु वर्तमान समय आपंकर संस्कृतर श्रवणर अभाव रही तो से आमको कौन करिया दरकार भाषण उपर आमको अधिक अधिक ध्यान देवा दरकार जहाद्वारा कि पिलांकर कौन हो पार भाषा विकास हो पार किसी क्वेश्चन आंसर डिस्कसन करवा वर्णर उच्चारण स्थान नुहे 2019 क्वेश्चन आपको थिला से होची आपनको पाद मुख से वाणी मनुष्य से वाणी यदा प्रकटिता होती साका जब मनुष्य वाणीटा जो प्रकाशन होची से समय से कौन होची परा पश्यंती वैखरी मध्यमा कहबार आंसर आपंकर कौन रोचे मनुष्यर प्रकटित रूप वाणीर प्रकटित रूप को कौन बोली कहगला कहवा आंसर को कौन रोचे आपको प्रकटित रूप बहुत बढ़िया वैखरी आपको होची राइट आंसर ठीक अच्छे किसी आहरी क्वेश्चन रही भाषण कौशल संपर्क में डिस्कसन आरंभ करदे हाँ पाखापाखि 30टी क्वेश्चन रही है फटाफट सारे सारे जा आप कमेंट बक्स में यार आंसर को मेंशन करूँ भाष्यते अनया इति का भाष्यते इति भाषा ठीक अच्छे भाषा शिक्षण से द्वितीय सोपानम भाषा शिक्षण द्वितीय सोपान कौन से हूँ भाषण भाषणम नाम भाषण मान कौन ना भाषण हूँ गोटे कला तापर विद्या प्रमाणम मुखम भाषणम च इदम कस्य वचनम यहाँ हूँ कहार वचन ना से हूँ चाणक्यंकर वचन भाषण कौशल वक्ता कथम विचारान प्रकटित क्षम होती भाषण कौशल द्वारा वक्ता किपर निज विचार को प्रकाश करने को सक्षम होची केवल वेगेन क्रमबद्धतया सुसमृद्धतया अवस्थित रूपेण कठिन शब्दानाम प्रयोगेण भाषण कौशल भाषण कौशल जहाँ जना अच्छी वक्ता निजर विचार किपर प्रकाशन करुच्छे क्रमबद्धतया सुसमृद्धतया देखिथे आप जो मोदी भारत को ओडिशा को आसती भाषण कहती गोटे पर गोटे टपिक को एमती छंदती जे लोक मैंने ऑटोमेटिक शुणापी इच्छा करती एमती कि मोर मन अच्छी ब्रह्मपुर को आसते ब्रह्मपुर को आसा समय से फास्ट स्टार्टिंग पॉइंट रे कहले जय जगन्नाथ नेक्स्ट सी कहले जय माँ तारातारिणी माने लोक मैंने जो गंजाम जो मैंने से पूरा पूरी खुशी जहाँ हो तारातारिणी ना नहीं जद्यपि से सब स्क्रिप्टेड थिला स्क्रिप्ट लिखाई आसता तथापि एमती क्रमबद्ध रूप से निजर विषय को उपस्थापन करुँच लोक ऑटोमेटिक आट्राक्ट हो जाती
नेक्स्ट भाषण कौशल कस्य विकास होती भाषण कौशल द्वारा कहार विकास होची ना सी होची आपनकर संभाषण मुख निःसृत वाणी एवं किम भवती मुखर जो वाणी बाहरुची ता कौन ता होची भाषण नेक्स्ट भाषण कौशल कस्य विकास जायते भाषण कौशल द्वारा मौखिक अभिव्यक्तिर विकास भवति सांप्रतिक युगे संस्कृत से कस्य अभाव दृश्यते सांप्रतिक युगे संस्कृत कहार अभ्यास देखा जाଉଛି कम ना सी होची श्रवणर जमती मुझे चैनल आरंभ करते फास्ट फास्ट संस्कृत मीडियम ये संस्कृत में सब विषय थिला किंतु एबे सब ओडिया मीडियम है केवल संस्कृत ना अच्छी केवल ओडिया कही जाऊँगी तो मौखिक रूपम कदा परिमार्जित भवते मौखिक रूपटे केतବେଳେ परिमार्जित हो पार सी हूँ बाल्याते पिलाड़ू जब आप अभ्यास करेंगे ताले आपंकर कहवा शैली ऑटोमेटिक ठीक ठाक हो सेमती किसी ना टाइम अनुसार मत करेंगे शास्त्रीय मत अनुसार मुझे कहीदेली पिलाड़ू आपंकर कहवा शैली ठीक ठाक हवा दरकार बाण्या प्रथम रूपम कि बाणीर प्रथम रूपटी कौन परा ठीक अच्छे मुख निःसृता बाणी अथवा प्रकट रूपा बाणी किम कथ्यते प्रकटीभूत होता बाणी आपंकर कौन कही था तो सी हूँ आपंकर वैखरी नेक्स्ट आपन देखा गोटे मिनट अंतसंकल्प रूपा बाणी क्या उच्यते अंतसंकल्प रूपा आपंकर क्या कहवा बाणीर अंतसंकल्प रूपा बोली ये आपंकर क्या कह मझे कम कला ना पराटा सृष्टि है परापर आपंकर पश्यंती माने भावटा को बाहर करेला ये टिके सामान्य रूप से उत्पन्न करेला तो वैखरी प्रकट रूपा तो राइट आंसर आपंकर होची मध्यमा नेक्स्ट प्रकाश रूपा बाणी क्या भवती प्रकाश रूपा बाणी आपणकर किए अटे बोली ये क्वेश्चन करिछि परा पश्यंती मध्यमा वैखरी प्रकाश रूपा बाणी क्या भवती वैखरी नेक्स्ट देखिए भाषण कौशल से विकास कति सोपान से भाषण कौशल विकास में केतटा सोपान रहा से तीन टा कौन कौन ना सी फास्ट आपन उच्चारण शिक्षण संभाषण अभ्यास भाषण दक्षता आउ थे रिपीट करुच्ची उच्चारण शिक्षण संभाषण अभ्यास भाषण दक्षता तीन टा हूँ आपंकर भाषण कौशल विकास पे आपंकर तीन टा सोपान रही तापरे ह्रस्व दीर्घ प्लुतान उच्चारण कस्मिन सोपान अंतर्भवती ह्रस्व दीर्घ प्लुत युड़िक आप कौटी है ये आपको आसला उच्चारण में संभाषण हेनी भाषण दक्षता लेखन कौशल बिल्कुल हेनी तो नेक्स्ट देखा गद्य पद्य भाषण कीदृशम भवे गद्य पद्यर भाषण आप किपर होगा दरकार रसानुगुण अनुसार गत्यानुगुण अनुसार आरोह अवरोह क्रम अनुसार अथवा उपयुक्त सर्वम तो गद्य पद्यर आपंकर किपर होगा दरकार गद्य पद्य आप रस रहा दरकार गति रहा दरकार आरोह अवरोह रहा दरकार राइट आंसर आप उपयुक्त सर्वम नेक्स्ट देखा तैत्रीय उपनिषद शिक्षावली प्रकरण शिक्षा व्याख्यान किम न परिगण्यते ए भितर तैत्रीय उपनिषद कौटा गणना करा जाइनी बोली कहछि किम न परिगण्यते त्रिदी शिक्षा व्याख्या श्याम वर्ण स्वर अच्छेटा वर्ण अक्षर ज्ञान स्वर उदात अनुदात स्वरित विषय ज्ञान थी दरकार शिक्षा अनुवाक तापर अच्छी शिक्षा अर्थ होची आपनकर सॉरी शिक्षा अनुवाक तो आसनी ये वर्ण स्वर तापर आपंकर कौन आस जाइए ना मात्रा बलम मात्रा अर्थ होची हर्ष दीर्घ प्लुत इत्यादि उच्चारण विधि बलम अर्थ होची आभ्यंतर प्रयत्न विषय देछि एटा हेला श्याम संतान श्याम अर्थ कौच कौन ये आपंकर ना दोषहीन माधुर्यपूर्ण वर्णयुक्त स्पष्ट उच्चारण सस्वर ज्ञान संतान अर्थ होची वाक्यर संहति आसक्ति इत्यादि विषय आसीगला तो जोटा नहीं सी होची छंद पाद तो राइट आंसर आपंकर ये ऑप्शन डी नेक्स्ट देखा एक शब्द सुप्रयुक्त सम्यक ज्ञान कामदुग्ध भवती एटा कौटी रही एक शब्द सुप्रयुक्त स्वर्गलोके च वाक्यटा पढ़े एक शब्द सुप्रयुक्त सम्यक ज्ञातः तापर आसला कौन स्वर्गलोके च कामदुग् भवति तो राइट आंसर आपंकर कौन ये तो सी है स्वर्गलोके च नेक्स्ट वर्णानां प्रयोग कीदृशी भवेत् पाणिनीय शिक्षा अनुसार वर्णगुड़िकर माने प्रयोग किपरि हेबा दरकार यथा सुख वदति यथा व्याघ्रीपुत्रा नरे तो राइट आंसर आपन ऑप्शन बी ठीक अच्छे नेक्स्ट देखा व्याघ्रीपुत्रा नयंती कयो भेद रक्षति क्षुधा तृषयो शीततापयो भीतापतनयो निद्रा जागरणयो व्याघ्री निज पुओ मानक नेउची समय सी क्यों भेद को रक्षा करुच्ची क्षुधा तृषयो शीततापयो भीतपतनयो निद्रा जागरणयो राइट आंसर आपन ये कौन भीता पतनयो संभाषण अभ्यास कयो संरचन द्वारा भवते संभाषण अभ्यासटा क्यों मानकर संरचना द्वारा होता है गद्य पद्य व्याकरण आधारित सांदर्भिका संरचना सरल कठिन संरचना श्रवण कठिन संरचना भाषण दक्षता आपन कौटी आसला ना भाषण दक्षता आपन दुईटा आसला गोटे हूँ आपंकर कौन सॉरी संभाषण अभ्यास आप व्याकरण आधारित सांदर्भिक संरचना ये दुटा पर निर्भर करुच्ची तापर प्रकृति यस्य डैश दंतष्टो यस्य शोभना कहवा ये आपंकर श्लोकटार अधा दे दूसरी एमती आप परीक्षा पचार बहुत संभावना एक्चुअली रोचे आपंकर सुंदरी कल्याणी विशाला मधुरा कहवा ये आप राइट आंसर कौन रोचे प्रकृति यस्य तो यहाँ आपंकर हूँ भाषण दक्षतार प्रकृति यस्य कल्याणी दंतोष्ट यस्य शोभना
प्रकृति यस्य कल्याणी धाटी मन रखी प्रकृति यस्य कल्याणी दंतष्ठु यस्य शोभन माने प्रकृति को देखिकी दांत ओठ को सठिक रूप से व्यवहार करिक जी कहले से ହେଲା उत्तम वक्ता कीदृश जन वर्णान वक्तुम अर्हति क्यों भली जन एक्चुअली कहवाको सक्षम होता है यह प्रगल्भव अस्ति यह विनीत अस्ति यसी दंतोष्ठ शोभनौस्त उपयुक्तम सर्वम तो ये आप देखिए गले रईट आंसर आपंकर कौन उपयुक्त सर्वम डी ऑप्शन टी जी कौन कर अनर्गल रूप से कहीपारा जी निजर विनय भाव रखुच्छी दांत ओठर जार शोभन रही से व्यक्ति एक्चुअली भल वक्ता हो पारुच्ची प्रगल्भ इत्यस्य अर्थ कह भीरु आत्मविश्वास मुक अज्ञ भीरु आत्मविश्वास युक्त ये आपंकर प्रगल्भ अर्थ होचे आत्मविश्वास युक्त नेक्स्ट ध्वनितत्व संबंधी ज्ञाने कयो स्पष्टतया भाषण आवश्यक स्वरवर्णानां व्यंजनवर्णानां स्वरव्यंजनवर्णानां तो अथवा राइट आंसर आपन ये स्वरव्यंजनवर्णानां भाषण काले कयो भेद प्रदर्श्य भाषण करणीय भाषण समय कहार भेद देखिए आमको करिया दरकार अल्प प्राण महाप्राण अघोष सघोष उदात अनुदात कंठ तालु तो राइट आंसर आपंकर कौन ये होची अल्प प्राण महाप्राण विषय आमको ध्यान देवा दरकार नेक्स्ट गद्यपद्य भाषण कीदृशम भवेत गद्यपद्यर भाषण आम किपरि होगा दरकार केवल बेगेन गत्यानुगुणम मंदगत्या अथवा उच्च स्वरेण राइट आंसर आप गति अनुसार होगा दरकार ठीक अच्छे हाँ तापर रसानुगुणम भाषण कर्तुम कस्य संपादन आवश्यक रसानुगुण अनुसार आपको भाषण करार जदि अच्छी ताले कहार आवश्यक रसपाई आपंकर कौन है आरोह अवरोह क्रम सभासु अथवा प्रतियोगितासु भागग्रहणेन कस्य दूरीकरणं भवति तो सभा अथवा प्रतियोगिता भागग्रहण करिया द्वारा भय दूर होता है नीति शिक्षा कुतः लभ्यते नीति शिक्षा आपको कौन मिलूँ ना सी हूँ आप कथा दिव्य पुराण कथा इत्यादि आपको मिलता है भाषण दक्षता विकासाय छात्रांत किम कर्तुम प्रेरयाम भाषण दक्षता विकास पिलांकर कौन करार अच्छे ना सी कहिए आम प्रेरणा देवा तो ये थिला आज सेसन जो थी आम डिस्कसन कले पाखापाखि गुड़ाए 34टा खंडे क्वेश्चन को जो थी कि पूर्व वर्षर मध्य क्वेश्चन था तो लास्ट टाइम पुणी थे कौन आपंकर कैंपस जो पिला सिलेक्शन माने प्रिपेरेसन करुँच ओएसएसटी सहित एक्चुअली वीडियो शेयर कर दिंतु बहुत कम लगे तार आपंकर अभ्यास रोचे पुणी नेक्स्ट वीडियो मिसवा समस्त बहुत बहुत नमस्ते जेहेतु भारतम वदो संस्कृतम वंदे मातरम धन्यवाद।